2 दीस आळंदकर चॅरिटेबल ट्रस्ट आणि IKS केअर म्हणून यांच्या माध्यमातून 2 दीस मेडिकल कॅम्प दवरला। थंय आयसाय, एनिमिया, हिमोग्लोबिन, प्रेशर, डायबिटीज, ECG हे सगळे कॅम्प 1 दीस आयज भुरग्यांक आणि 1 दीस सगळे गांवच्या लोकांक आणि लोकांचो बरो प्रतिसाद आहा। आणि ही जी संस्था आहा ही स्पेशल फक्त मेडिकल कॅम्प करपी पुण्या आमचे ठाण्या बॉम्बेचे आणि बऱ्यापैकी रिजल्ट आणि सोमतेर सगळे केल्या उपरांतूय थोड्या हेजे तांकां मेडिसिनूय दिता। तेन्ना असले जेन्ना कॅम्प जायत रावपाची गरज आहा जेणे करून ह्या प्रत्येकान आपल्या हेल्था खातीर अवेरनेस तयार जातले। येदा कदाचित दायन जर चुकीन किंवा गरजेप्रमाण खंय तरी हेल्थाचेर निग्रेक केले जाय तर कॅम्पाच्या माध्यमात सावधगिरी येता आणि योग्य टायमार तेंचे डायग्नोसीस जातले। तेन्ना हांव तांकां IKS फाउंडेशन हांकां थँक्यू म्हणटा आणि आळंदकर चॅरिटेबल ट्रस्ट यांचे कमिटीचे ह्या स्कुलान तांकां सगळी सुविधा प्रोवाइड करून हो कॅम्प सक्सेसफुल जावपाक मदत केली। Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.